एरिया में हम रंगदारी कैली गलती छौरी ताहू भारी गए सुन जी चल एरिया में हम रंगदारी कैली गलती छौरी ताहू भारी आई जेल है तो कल बेल है तो हम छोड़बै नहीं के बदमाशी है तो दू चार गो मर्डर शहर में करबो दू चार गो मर्डर गे है तो दू चार गो मर्डर गे छौरी करबो दू चार गो मर्डर गे हमर शासन डरै पर शासन जब सुने आवाज हमरा गोली के गे तू फेर छी मुहबा तू जब ही ससुरबा बैठ के जान अपन डोली में गे चलै हमर शासन डरै पर शासन जब सुने आवाज हमरा गोली के गे तू फेर छी मुहबा तू जब ही ससुरबा बैठ के जान अपन डोली में गे अपन डोली में गे जाय छी छौरी अपन शादी एगो बात सुने हरम जा तोरा जइबो के घर फोड़ देबो के सर पकड़ैतौ जे सार तोरा घर में है तो दू चार गो मर्डर शहर में करबो दू चार गो मर्डर गे है तो दू चार गो मर्डर गे छौरी करबो दू चार गो मर्डर गे लोग आवारा लागल 300 धारा तोहर यार बदनाम छो बदमाशी में गे लेतौ नहीं खबरिया सतनाम सबरिया जब है तो मर्डर तोरा घर में गे कहे लोग आवारा लागल 300 धारा तोहर यार बदनाम छो बदमाशी में गे लेतौ नहीं खबरिया सतनाम सबरिया जब है तो मर्डर तोरा घर में गे तोरा घर में गे देहबू के चलो अपन मर्जी सरबहन करो गुंडा गर्दी कर लागै नहीं छै डर हम छियै निडर पकड़ैतौ जे सार तोरा घर में है तो दू चार गो मर्डर शहर में करबो दू चार गो मर्डर गे है तो दू चार गो मर्डर गे छौरी करबो दू चार गो मर्डर गे रिकॉर्डिंग स्टूडियो गंगेपुर सहरसा।